वइसे तो किशन सेन ला नफरत करे वाला मन के संख्या कम नइ हे छत्तीसगढ़ मा, लेकिन ए बार किशन सेन अइसा का कदम उठा लिस जो कि अच्छा हे। अउ अगर किशन सेन के ये पहल ला अमलेश नागेश भी आगे बढ़ाही तो केवल आम जनता ला ही नहीं, इंडस्ट्री ला भी फायदा होही। लेकिन कइसे, जानथन पूरा बात। त जय जोहार, मैं हों तुंहर खबरदार। तो सगा मन, किशन सेन अउ अमलेश नागेश के बीच में जो फिर से मतभेद शुरू होइस, पोस्टर विवाद के बाद वाला झगड़ा, अभी जो इंडस्ट्री में कंट्रोवर्सी, झगड़ा, लफड़ा वगैरह होवत हे, ओकर ऊपर अमलेश नागेश अपन तरीके से कॉमेडी करते हुए, रोस्ट करते हुए वीडियो बना के अपन यूट्यूब चैनल सीजी की वाइन्स मा अपलोड करिस। ओ वीडियो मा अमलेश नागेश छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के कई हस्ती मन के रोस्ट करिस, साथ में अपने आप के भी मजाक उड़ाइस। अउ साथ ही किशन सेन अथवा डोली लेके आजा फिल्म ला भी रोस्ट करे रहिस अपन तरीके से, कॉमेडी तरीके से, जोन चीज ला देख के किशन सेन आग बबूला हो गिस। अउ किशन सेन सतनामी समाज ला अपन तरफ लेके अमलेश नागेश के खिलाफ लड़ाई शुरू कर देहिस। किशन सेन के कहना हे कि अमलेश नागेश सतनामी समाज के मजाक उड़ावत हे, साथ ही डोली लेके आजा फिल्म के निर्माता मन के भी मजाक उड़ावत हे। देखा सगा मन, अमलेश नागेश जातिवाद नइ करत हे, ना ही सतनामी समाज या फिर कोनो दूसर समाज के मजाक उड़ाइस हे, अपमान भी नइ करिस हे। लेकिन फिर भी किशन सेन अमलेश नागेश के ऊपर ये आरोप लगाते हुए कि अमलेश नागेश ह सतनामी समाज के अपमान करत हे, अमलेश नागेश के खिलाफ ये आरोप लगाते हुए किशन सेन अमलेश नागेश के ऊपर एफआईआर तक दर्ज कराए लगिस। अउ हाँ, एकर साथ साथ अउ एक बात चलत हे कि किशन सेन के खिलाफ एफआईआर दर्ज कराया जाए, किशन सेन ला जेल भेजा जाए, काबर कि किशन सेन अश्लील गाना बनाथे, दो अर्थी गाना बनाथे, डबल मीनिंग गाना बनाथे। ये चीज के ऊपर भी छत्तीसगढ़ के जनता अउ छत्तीसगढ़ के यूट्यूब वीडियो क्रिएटर मन भी आवाज उठावत हे अउ चाहत हे कि किशन सेन ला सजा हो, अइसे नइ करना चाहिए, अश्लील गाना बनावत हे, बहुत गलत करत हे किशन सेन। खैर, यही बीच किशन सेन कुछ अइसा कर देथे जो कि छत्तीसगढ़ के दर्शक मन बर या फिर कहूँ आम जनता मन बर बढ़िया हे, अच्छा हे अउ इंडस्ट्री बर भी अच्छा हे, अगर ये चीज ला अच्छे तरीके से किया जाए, सही ढंग से किया जाए। सवाल ये हे कि आखिरकार किशन सेन अइसा करिस का जेकर बढ़ावा मैं करत हों? तो सगा मन, अश्लील गाना बनाए के खिलाफ छत्तीसगढ़ के कलाकार किशन सेन के नाम सबसे ऊपर आइस अउ लोग मन बढ़ चढ़ के किशन सेन के विरोध करे लगिन अउ बोले लगिन कि किशन सेन के खिलाफ एफआईआर होना चाहिए, किशन सेन ला जेल भेजा जाए। फिर किशन सेन एक गाना बनाथे होगे जेल नाम से। ओकर बाद जब अमलेश नागेश अपन यूट्यूब चैनल सीजी की वाइन्स मा जबरन के झगड़ा वाला वीडियो डालथे, जोन वीडियो में अमलेश नागेश ह किशन सेन के भी रोस्ट करे रहिस हे अउ जोन वीडियो में अमलेश नागेश ह किशन सेन के कल्लू नाम देहिस हे। कल्लू गुलाल के साथ पैदा होए, सब जानते। तो फिर किशन सेन ह अउ एक गाना बना दिस ए कल्लू नाम से। तो मैं एक चीज के तरफ इशारा करते हुए कहना चाहता हूँ कि अगर ये चीज हो तो अच्छा ही है। मोर कहे के मतलब, छत्तीसगढ़ के दू कलाकार किशन सेन अउ अमलेश नागेश अपन अपन कला से लड़ाई करें एक दूसरे से। दू आर्टिस्ट या फिर दू कलाकार अपन आर्ट फॉर्म से लड़ाई करें, अपन कला के जरिए सामने वाला के जवाब देहें, जइसे कि हिप हॉप या फिर कहें रैप कल्चर में होथे, जेला बीफ के नाम से भी जानथे। जब हिप हॉप आर्टिस्ट या फिर कहो रैपर्स मन के झगड़ा होथे तो ओमन एक दूसर के खिलाफ डिस ट्रैक निकालथे। ओमन अपन गाना के जरिए ही सामने वाला के पूरी तरीके से हराए के प्रयास करथे। हमर छत्तीसगढ़ में भी कभी-कभी ये बीफ गेम होते रहिथे। अगर आप मन ला पता होही तो एपी राजा अउ छत्तीसगढ़ के दूसर कलाकार के बीच में भी अइसे होए रहिसे। खैर, मैं कहना चाहत हूँ कि किशन सेन अमलेश नागेश के खिलाफ जो भी गिला शिकवा है, जो भी सवाल जवाब करना है, जो भी झगड़ा वगैरह करना है, वो सब के ऊपर एक गाना बना दे। अउ अमलेश नागेश ओ गाना के जवाब अपन रोस्ट वीडियो, कॉमेडी वीडियो मा दे हे। उम्मीद करत हों कि जो मैं कहना चाहत हों, आप मन समझ पात हो। एक बार मैं फिर से कहना चाहत हों कि ये चीज सही तरीके से होना चाहिए। अमलेश नागेश के विपक्ष में जो गाना बने रहिसे, शौचालय बनाही कहिके वो ह करत हवय अपमान। अइसे बिल्कुल भी नहीं होना चाहिए। वो गाना ला सुने में हमन ला मजा भी आए, वो गाना में तथ्य भी रहे, विपक्ष के खिलाफ सवाल जवाब भी रहे। अब एकर जवाब में जो रोस्ट वीडियो या फिर कहें कॉमेडी वीडियो बनाए जाही, ओला भी देखे में मजा आए, ओमे भी तथ्य रहे, फैक्ट रहे, सवाल जवाब रहे विरोधी के खिलाफ। मतलब उलूल जुलूल कुछ भी नहीं होना चाहिए, बेबुनियाद कुछ भी नहीं होना चाहिए। बस किशन सेन अमलेश नागेश के खिलाफ जो भी डिस ट्रैक गाना बनाए, वो अच्छे से कलाकार के रूप में पेश किया जाना चाहिए। अउ ओकर जवाब में जो अमलेश नागेश रोस्ट वीडियो बनाही, वो भी एक कॉमेडी कलाकार के रूप में दिखना चाहिए हमन ला। मोर कहे के अउ एक मतलब निकलथे कि दुश्मन ला अपन काम से जवाब दो। अउ हाँ, जो अइसे कलाकार मन के लड़ाई होथे डिस ट्रैक वगैरह में, ओकर भी फायदा अउ नुकसान रहिथे। तो अपन सीमा सीमा में रह के करना चाहिए, सीमा ला नहीं लांघना चाहिए। सोशल मीडिया में अपन अपन कला के जरिए झगड़ा होना ठीक है सीमा में रह के, लेकिन ये जो झगड़ा है वो बहुत ज्यादा बढ़ के सोशल मीडिया से बाहर निकल के रियल लाइफ में नहीं आना चाहिए। खैर, आप मन के का कहना ये मुद्दा में, अपन राय कमेंट करके जरूर बताहू। साथ ही ये वीडियो ला लाइक और चैनल ला सब्सक्राइब भी करते जाहू, ताकि छॉलीवुड अथवा छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री, सोशल मीडिया और छत्तीसगढ़ी यूट्यूब जगत के हर दिलचस्प खबर अथवा दिलचस्प बात आप मन तक पहुंचते रहे। त मैं हों तुम्हर खबरदार। जय जोहार।